रायपुर दक्षिण विधानसभा उपचुनाव बर 23 नवंबर के होही मतगणना। सेजबहार इंजीनियरिंग कॉलेज में पूरा होइस तैयारी। छत्तीसगढ़ में एकमात्र सीट रायपुर दक्षिण विधानसभा में होए उपचुनाव के मतगणना के तैयारी शुरू कर दे गे हे। 23 नवंबर के सेजबहार स्थित शासकीय इंजीनियरिंग कॉलेज में मतगणना के तैयारी वहां पूरा हो गे हे। यहां रिटर्निंग अधिकारी, सुरक्षा, postal nodal, ballot nodal, tabulation nodal और मतगणना पर्यवेक्षक के साथ में माइक्रो ऑब्जर्वर के भी टेबल लगाए गे हे। राज्य स्तरीय मास्टर ट्रेनर मन ला कर्मचारी मन डहार ले जोन जानकारी दे गे हे, ओकर मुताबिक मतगणना स्थल में केवल वही कर्मचारी मन ला प्रवेश दे जाही, जेमन के मतगणना में ड्यूटी लगे हे। बताया गे हे कि मतगणना 19 राउंड में होही। एखर बर अलग-अलग तरह से 14 टेबल लगाए गे हे, जेमे 19 राउंड के वोट की गिनती करे जाही। डाक मतपत्र बर दो अलग से टेबल लगाए गे हे। मतगणना के शुरुआत बिहनिया 8 बजे से होही। पहली डाक मतपत्र के गिनती करे के बाद वोटिंग मशीन में जौन वोट हे, ओकर गिनती करे जाही। हर टेबल में तीन और चार टेबल में अलग-अलग पर्यवेक्षक मन के भी ड्यूटी लगाए जाही। संगे संग राजनीतिक दल के एजेंट मन ल भी वहां तैनात करे जाही। मतगणना स्थल से लाइव कवरेज देखे बर मतगणना हॉल के बाहर सीसीटीवी और एलईडी की व्यवस्था भी करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।